తెలంగాణ అమర్నాథ్గా పేరుగాంచిన సలేశ్వరం జాతర ఉత్సవాలు ఘనంగా జరుగుతున్నాయి వందలాదిగా తరలివచ్చిన భక్తులు నల్లమల అడవిలోని గుహలో కొలువైన లింగమయ్యను దర్శించుకున్నారు ఆలయ అర్చకులు స్వామివారికి విశేష పూజలు అభిషేకాలు చేశారు స్వామివారి దర్శనం కోసం భక్తులు కిలోమీటర్ల మేర కాలినడకన కొండలు గుట్టలు దాటుకుంటూ సలేశ్వరంలోని ఆలయానికి చేరుకోవాల్సి ఉంటుంది అందుకే ఈ యాత్ర తెలంగాణ అమర్నాథ్ యాత్రగా పేరుగాంచింది

मनोभूर्त्यहङ्कारचित्तानि नाोत्रजिह्वा न च घ्राणनेत्रम् न च व्योम प्राणसंज्ञो न वै पञ्चवा न वा सप्तधातुर्नवा पञ्चकोसाः न वाक् पाणिपादौ न चोपस्तपायुचिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहम् चिदानन्द मे द्वेषरागौ न मे लोभमो मदो नैव मे नैव मात्सर्यभावः न धर्मो न चार्धो न कामो न मोक्षः चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदान पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मन्त्रो न तीर्थं न वेदा न यज्ञः अहम् भोजनं नैव भोजम् न भोक्ता चिदानन्दरूपः शिवोऽहम् शिवोऽहम् चिदानन्द अहं निर्विकल्पो निराकाररूपो विभूत्वा च सर्वत्र सर्वेन्द्रियाणा